शुरू। भाई सबन, एक दिन हम मोबाइल पर देखनी जे केहू आदमी गोपाल सिंह नेपाली के एगो भोजपुरी कविता के पाठ करत रहे। तो कविता के शीर्षक रहे चंपारण के लोग हंसे। कविता जब हम सुननी तो कहनी यदि हमहूँ एगो सिवान जिला के कविता बहुत पहले लिखले रही, काहे ना एक कवितवा के हमहूँ लोग के सुना दी। जैसे एक कविता के सिवान जिला, कविता के नाम हो सब जिला के माथ में सिवान जिला। एकरा गौरव गरिमा के तू कवि से आज गुणगान सुन। एकरा गौरव गरिमा के तू कवि से आज गुणगान सुन। आ सब जिला के माथ मऊर है ई जिला सिवान सुन। एकरा गौरव गरिमा के तू कवि से आज गुणगान सुन। आ सब जिला के माथ मऊर है ई जिला सिवान सुन। पटना सचिवालय शहीदन में, पटना सचिवालय शहीदन में ये जिला के बेटा बा अत्याचारी का अत्याचार पर कारारी चमेटा बा। पटना सचिवालय शहीदन में ये जिला के बेटा बा अत्याचारी के अत्याचार पर कारारी चमेटा बा। अरे आज़ादी का बलि वेदी पर, आज़ादी का बलि वेदी पर हंस के देहल जे जान सुनो। आ सब जिला के माथ मऊर हो ई जिला सिवान सुनो। जन्मभूमि जीरा दे, जन्मभूमि जीरा दे ह बबुआ देश रतनवा के। अपना पौरुष से जे कईल सूरज, अपना पौरुष से जे कईल सगरी सूरज सपनवा के। आज़ादी का राग फाग में, आज़ादी का राग फाग में अलग छोड़ल जे तान सुनो। आ सब जिला के माथ मऊर हो ई जिला सिवान सुनो। जय प्रकाश आगे, जय प्रकाश के पत्नी प्रभावती के ई जिला उपजौले बा। जय प्रकाश के पत्नी प्रभावती के ई जिला उपजौले बा। ब्रज किशोर के नाम बिहार में अलगे रंग जमौले बा। गांधी के संग चंपारण में, गांधी के संग चंपारण में अपन देहल पहचान सुनो। आ सब जिला के माथ मऊर हो ई जिला सिवान सुनो। सबसे पहले नाम लिखावल, सबसे पहले नाम लिखावल जे 42 का बागी में, सबसे पहले नाम लिखावल जे 42 का बागी में। महाराजगंज थाना के संकल सबसे पहले आगी में। गोली खैले देव शरण, गोली खैले देव शरण तुलासी तुलेना सिंह सन जवान सुनो। आ सब जिला के माथ मऊर हो ई जिला सिवान सुनो। आगे सुन। मौलाना मजरुल हक के, मौलाना मजरुल हक के आसियाना जब वहीं चमकता। जेकरा बास सुबास से इतिहास के पन्ना गमकता। मौलाना मजरुल हक के आसियाना अब ही चमकता। जेकरा बास सुबास से इतिहास के पन्ना गमकता। आंध्र के सटले पूरब बा, आंध्र के सटले पूरब बा ई पूज्य स्थान सुनो। आ सब जिला के माथ मऊर हो ई जिला सिवान सुनो। कवि गायक नेता यहाँ एक से बढ़ के एक बड़े, कवि गायक नेता यहाँ एक से बढ़ के एक बड़े। कतना नाम गिनाई हम भरल यहाँ अनेक बड़े। कवि गायक भाई कविता में कुछ इतिहास, कुछ भूगोल, कुछ सामयिक, कतना नाम गिनाई हम भर, कतना नाम गिनाई हम भरल यहाँ अनेक बड़े। कवि गायक नेता यहाँ एक से बढ़ के एक बड़े। कतना नाम गिनाई हम भरल यहाँ अनेक बड़े। विश्वनाथ सिंह हिंद केसरी, विश्वनाथ सिंह हिंद केसरी डुमरहर, विश्वनाथ सिंह हिंद केसरी इहमे के पहलवान सुनो। आ सब जिला के माथ मऊर हो ई जिला सुनो। गाँव पटेढ़ी बढ़ले बावे महमाया बाबू, गाँव पटेढ़ी बढ़ले बावे महमाया महादानी के। गाँव पटेढ़ी बढ़ले बावे महमाया महादानी के। जिगर के टुकड़ा कहला पर भरल जेकरा आँख में पानी के। गाँव पटेढ़ी बढ़ले बावे महमाया महादानी के। जिगर के टुकड़ा कहला पर भरल जेकरा आँख में पानी के। विरोधी सरकार के, विरोधी सरकार के मुख्यमंत्री बनल जे महान सुनो। आ सब जिला के माथ मऊर हो ई जिला सुनो। आगे एकर प्राकृतिक वर्णन ये जिला के कैसन बा। दाहा सोना झरही, दाहा सोना झरही बहस माटी खूब उपजाऊ। दाहा सोना
झरई बहस माटी खूब उपजाऊ हो, कठिन कमाई रंग लावेला लोगवा खूब कमाऊ। दाहा सोना झरही बहस माटी खूब उपजाऊ हो, कठिन कमाई रंग लावेला लोगवा खूब कमाऊ हो। रहर ऊख मकई गेहूँ, रहर ऊख मकई गेहूँ मुख्य फसल है धान सुनो। आ सब जिला के माथ मोर ई जिला सीमांत। भाई सबन ई कविता रउआ लोगन का कैसन लागल ए पर अपन सुझाव और प्रतिक्रिया देव लोगिन। विशेष हम का कहीं प्रणाम सलाम करजोरी। जय भाषा भोजपुरी।